ఓం గళీశ్వరాయ నమః. ఓం గళక్రీడాయ నమః. ఓం గళనాథాయ నమః. ఓం గళాధిపాయ నమః. ఓం ఏకదృష్టాయ నమః. ఓం వక్రతుండాయ నమః. ఓం గజవక్త్రాయ నమః. ఓం మహోదరాయ నమః. ఓం లంబోదరాయ నమః. ఓం ధూమ్రవర్ణాయ నమః. ఓం వికటాయ నమః. ఓం విఘ్ననాశకాయ నమః. ఓం సుముఖాయ నమః. ఓం దుర్ముఖాయ నమః. ఓం బుద్ధాయ నమః. ఓం విఘ్నరాజాయ నమః. ఓం గజాననాయ నమః. ఓం భీమాయ నమః. ఓం ప్రమోదాయ నమః. ఓం ఆమోదాయ నమః. ఓం సురానందాయ నమః. ఓం మధోత్కటాయ నమః. ఓం హీరంబాయ నమః. ఓం సంబరాయ నమః. ఓం సంభవే నమః. ఓం లంబకర్ణాయ నమః. ఓం మహాబలాయ నమః. ఓం నందనాయ నమః. ఓం అలంపటాయ నమః. ఓం అభీరవే నమః. ఓం మేఘనాదాయ నమః. ఓం గళంజయాయ నమః. ఓం వినాయకాయ నమః. ఓం విరూపాక్షాయ నమః. ఓం ధీరుశూరాయ నమః. ఓం వరప్రదాయ నమః. ఓం మహాగణపతయే నమః. ఓం బుద్ధిప్రియాయ నమః. ఓం శిప్రప్రసాదనాయ నమః. ఓం రుద్రప్రియాయ నమః. ఓం గళాధక్షాయ నమః. ఓం ఉమాపుత్రాయ నమః. ఓం అఘనాశనాయ నమః. ఓం కుమారగురవే నమః. ఓం ఈశానపుత్రాయ నమః. ఓం మూషకవాహనాయ నమః. ఓం సిద్ధిప్రియాయ నమః. ఓం సిద్ధిపతయే నమః. ఓం సిద్ధయే నమః. ఓం సిద్ధివినాయకాయ నమః. ఓం అవిఘ్నాయ నమః. ఓం తుంబురవే నమః. ఓం సింగవాహనాయ నమః. ఓం మోహినీప్రియాయ నమః. ఓం కటంకటాయ నమః. ఓం రాజపుత్రాయ నమః. ఓం సాలకాయ నమః. ఓం సంమితాయ నమః. ఓం అమితాయ నమః. ఓం కూష్మాండసామసంభూతయే నమః. ఓం దుర్జయాయ నమః. ఓం ధూర్జయాయ నమః. ఓం జయాయ నమః. ఓం భూపతయే నమః. ఓం భువనపతయే నమః. ఓం భూతానాం పతయే నమః. ఓం అవ్యయాయ నమః. ఓం విశ్వకర్త్రే నమః. ఓం విశ్వముఖాయ నమః. ఓం విశ్వరూపాయ నమః. ఓం నిధయే నమః. ఓం ఘృణయే నమః. ఓం కవయే నమః. ఓం కవినాం వృషభాయ నమః. ఓం బ్రహ్మణ్యాయ నమః. ఓం బ్రాహ్మణస్పతయే నమః. ఓం జ్యేష్ఠరాజాయ నమః. ఓం నిధిపతయే నమః. ఓం నిధిప్రియపతిప్రియాయ నమః. ఓం హిరణ్మయ పురాంతస్థాయ నమః. ఓం సూర్యమండలమధ్యగాయ నమః. ఓం కరాహతి విధ్వస్తసింధుసలిలాయ నమః. ఓం పూసదంతభిదే నమః. ఓం ఉమాకేలీకుతుమినే నమః. ఓం ముక్తిదాయ నమః. ఓం కులపాలనాయ నమః. ఓం కిరీటినే నమః. ఓం కుండలినే నమః. ఓం హారిణే నమః. ఓం వనమాలినే నమః. ఓం మనోమయాయ నమః. ఓం వైముఖ్యహతదైత్యశ్రియే నమః. ఓం పాదాహతీజితశితయే నమః. ఓం సద్యోజాతస్వర్ణముంజమేఖిలినే నమః. ఓం దుర్నిర్మిత్తహృతే నమః. ఓం దుఃస్వప్నప్రహితే నమః. ఓం ప్రసహనాయ నమః. ఓం గుడినే నమః. ఓం నాదప్రతిష్ఠితాయ నమః. ఓం స్వరూపాయ నమః. ఓం సర్వనేత్రాధివాసాయ నమః. ఓం వీరాసనాశ్రయాయ నమః. ఓం పీతాంబరాయ నమః. ఓం ఖండరదాయ నమః. ఓం ఖండేందుకృతశేఖరాయ నమః. ఓం చిత్రాంకశ్యామదశనాయ నమః. ఓం బాలచంద్రాయ నమః. ఓం చతుర్భుజాయ నమః. ఓం గళీశ్వరాయ నమః. ఓం గళక్రీడాయ నమః. ఓం గళనాథాయ నమః. ఓం గళాధిపాయ నమః. ఓం ఏకదృష్టాయ నమః. ఓం వక్రతుండాయ నమః. ఓం గజవక్త్రాయ నమః. ఓం మహోదరాయ నమః. ఓం లంబోదరాయ నమః. ఓం ధూమ్రవర్ణాయ నమః. ఓం వికటాయ నమః. ఓం విఘ్ననాశకాయ నమః. ఓం సుముఖాయ నమః. ఓం దుర్ముఖాయ నమః. ఓం బుద్ధాయ నమః. ఓం విఘ్నరాజాయ నమః. ఓం గజాననాయ నమః. ఓం భీమాయ నమః. ఓం ప్రమోదాయ నమః.
ॐ आमोदाय नमः ॐ सुरानन्दाय नमः ॐ मदोत्कटाय नमः ॐ हीरम्बाय नमः ॐ सम्बराय नमः ॐ सम्भवे नमः ॐ लम्बकर्णाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ नन्दनाय नमः ॐ अलम्पटाय नमः ॐ अभीरवे नमः ॐ मेघनादाय नमः ॐ गणञ्जयाय नमः ॐ विनायकाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ धीरुशूराय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ महागणपतये नमः ॐ बुद्धिप्रियाय नमः ॐ क्षिप्रप्रसादनाय नमः ॐ रुद्रप्रियाय नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ उमापुत्राय नमः ॐ अघनाशनाय नमः ॐ कुमारगुरवे नमः ॐ ईशानपुत्राय नमः ॐ मूषकवाहनाय नमः ॐ सिद्धिप्रियाय नमः ॐ सिद्धिपतये नमः ॐ सिद्धये नमः ॐ सिद्धिविनायकाय नमः ॐ अविघ्नाय नमः ॐ तुम्बुरवे नमः ॐ सिंहवाहनाय नमः ॐ मोहिनीप्रियाय नमः ॐ कटङ्कटाय नमः ॐ राजपुत्राय नमः ॐ सालकाय नमः ॐ संमिताय नमः ॐ अमिताय नमः ॐ कूष्माण्डसामसम्भूतये नमः ॐ दुर्जयाय नमः ॐ धूर्जयाय नमः ॐ जयाय नमः ॐ भूपतये नमः ॐ भुवनपतये नमः ॐ भूतानां पतये नमः ॐ अव्ययाय नमः ॐ विश्वकर्त्रे नमः ॐ विश्वमुखाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ निधये नमः ॐ घृणये नमः ॐ कवये नमः ॐ कविनां वृषभाय नमः ॐ ब्रह्मण्याय नमः ॐ ब्राह्मणस्पतये नमः ॐ ज्येष्ठराजाय नमः ॐ निधिपतये नमः ॐ निधिप्रियपतिप्रियाय नमः ॐ हिरण्मयपुरान्तस्थाय नमः ॐ सूर्यमण्डलमध्यगाय नमः ॐ कराहति विध्वस्तसिन्धुसलिलाय नमः ॐ पूसदन्तभिदे नमः ॐ उमाकेलीकुतुमिने नमः ॐ मुक्तिदाय नमः ॐ कुलपालनाय नमः ॐ किरीटिने नमः ॐ कुण्डलिने नमः ॐ हारिणे नमः ॐ वनमालिने नमः ॐ मनोमयाय नमः ॐ वैमुख्यहतदैत्यश्रिये नमः ॐ पादाहतिजितशितये नमः ॐ सद्योजातस्वर्णमुञ्जमेखिलिने नमः ॐ दुर्निरमित्तहृते नमः ॐ दुःस्वप्नप्रहिते नमः ॐ प्रसहनाय नमः ॐ गुडिने नमः ॐ नादप्रतिष्ठिताय नमः ॐ स्वरूपाय नमः ॐ सर्वनेत्राधिवासाय नमः ॐ वीरासनाश्रयाय नमः ॐ पीताम्बराय नमः ॐ खण्डरदाय नमः ॐ खण्डेन्दुकृतशेखराय नमः ॐ चित्राङ्कश्यामदशनाय नमः ॐ भालचन्द्राय नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ गणक्रीडाय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ एकदृष्टाय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ गजवक्त्राय नमः ॐ महोदराय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ धूम्रवर्णाय नमः ॐ विकटाय नमः ॐ विघ्ननाशकाय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ दुर्मुखाय नमः ॐ बुद्धाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गजाननाय नमः ॐ भीमाय नमः ॐ प्रमोदाय नमः ॐ आमोदाय नमः ॐ सुरानन्दाय नमः ॐ मदोत्कटाय नमः ॐ हीरम्बाय नमः ॐ सम्बराय नमः ॐ सम्भवे नमः ॐ लम्बकर्णाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ नन्दनाय नमः ॐ अलम्पटाय नमः ॐ अभीरवे नमः ॐ मेघनादाय नमः ॐ गणञ्जयाय नमः ॐ विनायकाय नमः
ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ धीरुशूराय नमः। ॐ वरप्रदाय नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ बुद्धिप्रियाय नमः। ॐ क्षिप्रप्रसादनाय नमः। ॐ रुद्रप्रियाय नमः। ॐ गणाध्यक्षाय नमः। ॐ उमापुत्राय नमः। ॐ अघनाशनाय नमः। ॐ कुमारगुरवे नमः। ॐ ईशानपुत्राय नमः। ॐ मूषकवाहनाय नमः। ॐ सिद्धिप्रियाय नमः। ॐ सिद्धिपतये नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ सिद्धिविनायकाय नमः। ॐ अविघ्नाय नमः। ॐ तुम्बुरवे नमः। ॐ सिंहवाहनाय नमः। ॐ मोहिनीप्रियाय नमः। ॐ कटङ्कटाय नमः। ॐ राजपुत्राय नमः। ॐ सालकाय नमः। ॐ संमिताय नमः। ॐ अमिताय नमः। ॐ कूष्माण्डसामसम्भूतये नमः। ॐ दुर्जयाय नमः। ॐ धूर्जयाय नमः। ॐ जयाय नमः। ॐ भूपतये नमः। ॐ भुवनपतये नमः। ॐ भूतानां पतये नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ विश्वकर्त्रे नमः। ॐ विश्वमुखाय नमः। ॐ विश्वरूपाय नमः। ॐ निधये नमः। ॐ घृणये नमः। ॐ कवये नमः। ॐ कविनां वृषभाय नमः। ॐ ब्रह्मण्याय नमः। ॐ ब्राह्मणस्पतये नमः। ॐ ज्येष्ठराजाय नमः। ॐ निधिपतये नमः। ॐ निधिप्रियपतिप्रियाय नमः। ॐ हिरण्मयपुरान्तस्थाय नमः। ॐ सूर्यमण्डलमध्यगाय नमः। ॐ कराहति विध्वस्तसिन्धुसलिलाय नमः। ॐ पूसदन्तभिदे नमः। ॐ उमाकेलीकुतुमिने नमः। ॐ मुक्तिदाय नमः। ॐ कुलपालनाय नमः। ॐ किरीटिने नमः। ॐ कुण्डलिने नमः। ॐ हारिणे नमः। ॐ वनमालिने नमः। ॐ मनोमयाय नमः। ॐ वैमुख्यहतदैत्यश्रिये नमः। ॐ पादाहतिजितशितये नमः। ॐ सद्योजातस्वर्णमुञ्जमेखिलिने नमः। ॐ दुर्निरमितहृते नमः। ॐ दुःस्वप्नप्रहिते नमः। ॐ प्रसहनाय नमः। ॐ गुणिने नमः। ॐ नादप्रतिष्ठिताय नमः। ॐ स्वरूपाय नमः। ॐ सर्वनेत्राधिवासाय नमः। ॐ वीरासनाश्रयाय नमः। ॐ पीताम्बराय नमः। ॐ खण्डरदाय नमः। ॐ खण्डेन्दुकृतशेखराय नमः। ॐ चित्राङ्कश्यामदशनाय नमः। ॐ भालचन्द्राय नमः। ॐ चतुर्भुजाय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणक्रीडाय नमः। ॐ गणनाथाय नमः। ॐ गणाधिपाय नमः। ॐ एकदृष्टाय नमः। ॐ वक्रतुण्डाय नमः। ॐ गजवक्त्राय नमः। ॐ महोदराय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ धूम्रवर्णाय नमः। ॐ विकटाय नमः। ॐ विघ्ननाशकाय नमः। ॐ सुमुखाय नमः। ॐ दुर्मुखाय नमः। ॐ बुद्धाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गजाननाय नमः। ॐ भीमाय नमः। ॐ प्रमोदाय नमः। ॐ आमोदाय नमः। ॐ सुरानन्दाय नमः। ॐ मदोत्कटाय नमः। ॐ हीरम्बाय नमः। ॐ सम्बराय नमः। ॐ सम्भवे नमः। ॐ लम्बकर्णाय नमः। ॐ महाबलाय नमः। ॐ नन्दनाय नमः। ॐ अलम्पटाय नमः। ॐ अभीरवे नमः। ॐ मेघनादाय नमः। ॐ गणञ्जयाय नमः। ॐ विनायकाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ धीरुशूराय नमः। ॐ वरप्रदाय नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ बुद्धिप्रियाय नमः। ॐ क्षिप्रप्रसादनाय नमः। ॐ रुद्रप्रियाय नमः। ॐ गणाध्यक्षाय नमः। ॐ उमापुत्राय नमः। ॐ अघनाशनाय नमः। ॐ कुमारगुरवे नमः। ॐ ईशानपुत्राय नमः। ॐ मूषकवाहनाय नमः। ॐ सिद्धिप्रियाय नमः। ॐ सिद्धिपतये नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ सिद्धिविनायकाय नमः। ॐ अविघ्नाय नमः। ॐ तुम्बुरवे नमः। ॐ सिंहवाहनाय नमः। ॐ
मोहिनीप्रियाय नमः। ॐ कटङ्कटाय नमः। ॐ राजपुत्राय नमः। ॐ सालकाय नमः। ॐ संमिताय नमः। ॐ अमिताय नमः। ॐ कूष्माण्डसामसम्भूतये नमः। ॐ दुर्जयाय नमः। ॐ धूर्जयाय नमः। ॐ जयाय नमः। ॐ भूपतये नमः। ॐ भुवनपतये नमः। ॐ भूतानां पतये नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ विश्वकर्त्रे नमः। ॐ विश्वमुखाय नमः। ॐ विश्वरूपाय नमः। ॐ निधये नमः। ॐ घृणये नमः। ॐ कवये नमः। ॐ कवीनां वृषभाय नमः। ॐ ब्रह्मण्याय नमः। ॐ ब्राह्मणस्पतये नमः। ॐ ज्येष्ठराजाय नमः। ॐ निधिपतये नमः। ॐ निधिप्रियपतिप्रियाय नमः। ॐ हिरण्मयपुरान्तस्थाय नमः। ॐ सूर्यमण्डलमध्यगाय नमः। ॐ कराहति विध्वस्तसिन्धुसलिलाय नमः। ॐ पूसदन्तभिदे नमः। ॐ उमाकेलीकुतुमिने नमः। ॐ मुक्तिदाय नमः। ॐ कुलपालनाय नमः। ॐ किरीटिने नमः। ॐ कुण्डलिने नमः। ॐ हारिणे नमः। ॐ वनमालिने नमः। ॐ मनोमयाय नमः। ॐ वैमुख्यहतदैत्यश्रिये नमः। ॐ पादाहतिजितशितये नमः। ॐ सद्योजातस्वर्णमुञ्जमेखिलिने नमः। ॐ दुर्निरमितहृते नमः। ॐ दुःस्वप्नप्रहिते नमः। ॐ प्रसहनाय नमः। ॐ गुडिने नमः। ॐ नादप्रतिष्ठिताय नमः। ॐ स्वरूपाय नमः। ॐ सर्वनेत्राधिवासाय नमः। ॐ वीरासनाश्रयाय नमः। ॐ पीताम्बराय नमः। ॐ खण्डरदाय नमः। ॐ खण्डेन्दुकृतशेखराय नमः। ॐ चित्राङ्कश्यामदशनाय नमः। ॐ भालचन्द्राय नमः। ॐ चतुर्भुजाय नमः।